ददा रे, देख तो कूलर कतका गंदा हे। हवा त ले हे जानही, एको दिन पोंछ देतिस त का होतिस? हाँ जी, यही अब उठ ना तो, का तोर सुतई च बुता हे, बुता काम करे म नइ हे तोला। सुतई घलो एक ठो बुता हे जी। त उठ चल। सुतई, सुतई, सुतई। अरे का खाथे तैं सुता सुता? कोन खाथे असने? अटक जाही नरी म त जान डरबे। वो जाने के बाद खात। भाई, मैं तो नइ सकंव, जा तैं कूलर ला पोंछबे जा। एकदम गंदा दिखत, जा पोंछबे कूलर ला। त मैं पोंछे ल नइ सकंव। चल तो उठ। एको दिन ये दहेजी कूलर ला मैं टोर दहूं। अब महूं तोला अइसे टोर दहूं। दहेजी कूलर ला टोर देबे। ददा रे, सारा कूलर करंट मारत हे। का कहे तैं, हाँ? तैं मोर कूलर ला गारी दे हवस? तैं मोर कूलर ला गारी दे हस, मतलब मोला गारी दे हवस। दे दती, पोंछे तो जानत नहीं, सब करंट मारत हे करत हे। देख देती, मोला कइसे करंट नइ मारत, तोला करंट मारत हे। ए दई। ए दई, ये सही करंट मारत हे, धर के कुचर दे तो जी। तोला कुचरिहां कि एला कुचरिहां? का कहे? अरे, मतलब, एला गारी देथंव, तोला पा देथे ना, त तोला कुचर दहूं, ते तो कुचरई जही। तोला ना, त मोला कुचर दे। एला कब ले डारिस? ये जम्मो नावा नावा ले डारत हे, मोर पैसा के भारी फायदा उठात हे। ये नावा दिखत हे। ददा, अतके कुन झरत मोर चुंदी ह। हाँ जी। काय होगे? देख के मोर चुंदी कत्ता झरत हे। त मोर ला हटकबे, तोर ह नी झरही। ए, रिसा झिन जी, रिसा झिन। तोर चुंदी में कतको खर्चा लागही न, तल मैं एकर इलाज करवाहां। इससे अतके तार झरत हे हर। मैं नी करवावां दे इलाज। ई चुंदी में तो मोर घर भरत हे। घर भरत? त? मोर समझ में नहीं है, कैसे कहे ते हर। अउ जत्ता नया नया बर्तन ले हन ना, हैं? ते सब इला बेच बेच के ले हन। तेकरे बर तो इलाज नहीं करवा कहत हूँ। अड़का अड़का बड़का बड़का शैम्पू लेवात हस, तला तोर चुंदी झरत हे। आज मोर दोनों दीदी मन पहली बार एके संग आत हवे, चाहत हूँ मैं खाना बना के रख देता हूँ। साग सालन ह अतका महंगा हो गे, का करंव, कुछ समझ नहीं आते। न तो कोला में साग सब्जी है, न घर में एको रुपया है। का करंव, का करंव? ससुराल चल देना चाहिए। वैसे भी तो बड़ दिन हो गे मोला बुलावत रहिस हे ओमन, आवत नहीं, आवत नहीं कके। अब दाई जा पहा ना त आबेच नहीं करंव। जब तक सब्जी के सस्ता नहीं होही रेट ह ना, तब तक नहीं आना है, उहेंच रहना है। हाँ जी। हाँ? चल ना, तोला घुमाए ले जाहां जी। नहीं जावां जी मैं, हाँ। तोला तोर मइके घुमा के लान दहां कहत रहे ते। का मोर मइके? हो। नहीं जावां जी मैं, हाँ। काबर नहीं जावस? नहीं जावां, मोला तैयारी करना हे, जाने, तेकर बर नहीं जावां कहत। तैयारी? हाँ। ना तो तैं कछु परीक्षा के फॉर्म भरे हस, ना तोर कछु परीक्षा हे, त का चीज के तैयारी करत हस तैं ह? अजी, बड़ दिन म ना मोर दोनों दीदी मन एके संग आत हे, जाने, तेकर बर। चल, चल, बढ़िया हे, बढ़िया। तेकर बर? हाँ। त तैयारी का चीज के करत हस? अजी, चुगली के, अउ का चीज के? मैं ना जम्मे चुगली मन ल भुला जाथंव, ओमन सुनाथे, अउ मोर तरफ में मैं भोकली सही रहे रहिथंव, तो ओकरे बर ना मैं जम्मे ल लिख के रखे, ताकि आही ना, तो मैं सब ओमन ल सुनावां कहिके, जाने, ओकरे बर लिखत हंव। ओकरे बर नहीं जावां कहत हंव तोर संग, जाने। बाबा, ठंडा। हाँ जी, अत्ते बेर कइसे लाग गे जी? खेत गे रहें जी। त अत्ते बेर लाग गे जी, देख तो अंधियार हो गे हवय। जम्मो खेत के दूबी मन ला खांच खांच के, खांच खांच के मेड़ मन म करे हें, त कइसे टाइम नइ लागही जी? हाँ, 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 हाँ। सुन तो। हाँ? चल तो मोर कनिहा वाला दबा देबे, गोड़ हाथ मन ला भारी पिरात हे जी। हाँ जी, मोरो गोड़ मन अब्बड़ पिरात हे जी, कई दिन हो गे। वही गोड़े। हाँ जी, अब्बड़ पिरात हे जी। एकर नौटंकी हे, कहत नइ बने। खेत ले मैं आहे, एकर जम्मो पीरा धर दे हे। पिरात हे जी। डॉक्टर ला बलाहाँ, सूजी देवाबे? नहीं, नहीं, सूजी नहीं दवा। गोली खाबे? हाँ, गोली ले आनबे। ले ठीक हे, गोली लान। अच्छा, तोरो बर ले आनबे न त। पहले सीधा नइ दबावा कह देतिस। समझ नहीं आय मन कइसे रहिथे। अतका दिन होगे त मोर दहेजी कूलर ह मस्त चलत रहिस, अउ दिखत तो मस्त रहिस। ये दुए तीन दिन का होगे जो जंक लग गे। ये ह ओला पोछत रहिस, धन ओकर पालिश ला निकालत रहिस। ये एला पूछ के आना। हाँ जी। हाँ। हाँ जी, ये कूलर में कइसे जंक लग गे हे जी? सोना वा के होही तेकर पाके जी जंक लगत हे। हाँ, हाँ, ओकरे बहुत। पगला गे हस का? कूलर सोना के रहिथे, धन टीना लोहा के रहिथे? तो वही चला तो कथन, लोहा अउ टीना म लगथे जंक, कोन कथे सोना म लगथे कके? हाँ जी, लेकिन वो तो मोर दहेजी कूलर हे, कइसे जंक लगत होही जी? जा कूलर में जंग लगे तेला साफ करबे। तब जंग लगे हे त काय छेंकत हे, ओहर रहन दे ना ओला उसनेच। हाँ जी, अच्छा नहीं दिखय ना उसने, जंग लगे रहिथे तेहा। ठीक लागथे मोला उसने कूलर ह। त मैं साफ करे तो नहीं सकंव, लेकिन मोर जगह एक ठो उपाय हवय। का उपाय हे? तैं एक काम कर, तैं तोर मइके फोन लगा। हाँ। ए लोहा वाला कूलर ला वापस दे के कह, हाँ। प्लास्टिक वाला कूलर दिही ओमन। नहीं जी, ये जंखेच वाला कूलर ह अच्छा लागथे, वो बढ़िया हवा देथे ना। हमन ओइच ला रखबो, हमन नहीं बदलन।